वो हलचल हो गे रिहिसे, जादा दूर के बात नइ होही, तीर के। कई झन सियान मन जानत होही, ते मन जानही। वो गांव छोकरी ल मत मांगहू रे, अंडा ल पलसुल में पोलथे ते ह कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अभी अभी ये भुलइन हे, निते, हव, एक दिन मैं कीर्तन में गेंव, त एक झन मोला बता पारिस। हव, मैं खोल पारे हंव, फेर नावा हो गेंव। हव, ये गांव में वो सब बेटी बहिनी मन ला रांधे गढ़े, मैं नइ कहत भाई अंडा रांधो कहिके, उदाहरण ला बतात हंव मैं, उसने होय रही तेला। कम से कम बेटी मन ला अच्छा शिक्षा दो, भोजन ला बने बना सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन मोबाइल में सब समय ल बिता देत हन, है नी? न काम कमे में ध्यान हे, न घर परिवार में ध्यान हे, न पति अउ पत्नी में प्रेम नइ हे गा। ये मोबाइल जब ले आहे नी, अब्बड़ कंझट हो गे। पति अउ पत्नी में प्रेम नइ हे। हव, पहिली कन्हो डहर ले पति आय, त माता मन हांसत ले पानी दे, ले न गोड़ ला धो ले, मैं चाय बनात, अउ मत बनावो, पानी ल दे। पति अउ पत्नी में टेंशन रहिथे, दूर हो गे का? अउ अभी कन्हो डहर ले आय, वो सुसुहा बइठे रथे, ये तो मोबाइल में भिड़े हे। बोले, पति से मतलब नइ हे, मोबाइल से मतलब हे। अब भोजन चूर जही, तभो पानी नइ दे। आजकल के बहू बेटी मन मैसेज करथे, "खाना खाओगे क्या जी?" कहिके। त तोला मैसेज करे बर लाने हे, पानी दे बर लाने हे ददा? वो नइ खवइया चलो खाही, "चल ना खा ले बार।" "नइ खावों।" "अउ एक कांवरा खा लेबे, चल।" पानी देबे त नइ खाही गा, अउ मैसेज करबे त वो खवइया ह नइ खाय। त "खाना खाओगे क्या जी?" कबे त खाही, ओकर दिमाग गरम नइ होही का? "नहीं खाऊंगा" कही, तहां ये कही, "मैं खा के सो रही।" "हाँ, सूत जा, मर जा।" ये दे टेंशन शुरू हो गे ना। अब ओती वो मुंह करे हे, एती ये मुंह करे हे, एक दू दिन उसने चलही, तहां दे दनादन, दोय दोय भदा भद तलाक होही, अउ का। बने कहत हंव मैं, कम से कम घर में सुमति ल बना के रखो। पति अउ पत्नी में प्रेम नइ हे त घर ह बने रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर परिवार में सुमति ल बना, त गा।